संगवारी है ना, आप जतना बढ़िया ट्रेलर है ना, ओकर 100 गुना ऊपर के पिक्चर है, है ना? तो आप मन ला आना है। देखो, हमन बहुत दूर से ट्रैवल कर करके आसपास के छोटे छोटे गांव में जाके नेवता देवत हन। कुछ तो होही हमर फिल्म में। कोई आथे का अइसे बीच में बोले बर, बीच चौक में खड़े होके बोले बर आथे, हमर पिक्चर देखे ल जाहू करके? नहीं आए ना, हमन आए हन। काबर कि हमर फिल्म में कुछ तो अइसे होही। अगर अइसे पिक्चर ला भी अच्छा ओपनिंग अउ अच्छा रिस्पॉन्स नहीं मिलही तो फिर फिल्म कइसे बनही? हर चीज फिल्म में हाई टेक्नोलॉजी के इस्तेमाल होए, बाहर से कैमरा मंगा के काम करे हन, साउथ से फाइट मास्टर बुला के काम करे हन। पहला छत्तीसगढ़ी फिल्म अइसे जो विदेश में शूट होए, आज तक कोई फिल्म शूट नहीं होए, पहला फिल्म है जो विदेश में शूट होए। फिल्म में हमन थोड़ा भी कमी नहीं छोड़े हन, लेकिन आप मन अगर अपन प्यार दुलार नहीं देहू तो अउ का बना लेबो, एकर से अच्छा का बना लेबो ना हमन। तो आप मन से बहुत बहुत गुजारिश है कि आप मन आकर के सत्यम सिनेमा में देखो। बिलासपुर में रिपोर्ट ये रहिथे कि छत्तीसगढ़ी फिल्म नहीं देखे जाए, लेकिन ये रिकॉर्ड और ये धारणा ला तोड़ना है, है ना? तो आप मन ला आकर के जरूर देखना है मोर जोड़ीदार, 4 मई, सत्यम टॉकीज। धन्यवाद।